यस्तक़दिमू मौत जॾहिं अची वियो त हिकिड़ी घड़ी बि न अॻिते थींदी न पोइ थिए मौत जो टाइम मुक़ररु आहे हबीबन करीमन फरमायो त पीउ माउ जी ख़िदमत अहिड़ी शइ आहे जेका मौत खे बि टारे छॾींदो हबी अमड़ जी ख़िदमत करण सां माण्हू जे लिखियल मौत जो टाइम जेको आहे उन खे अल्लाह ताला इज़ाफ़ो उमिरि में वाधारो करे छॾींदो गुनाह जा हज़ारे क़िस्म आहिनि उन्हनि गुनाहनि जूं अलाह वटि सज़ाऊं आहिनि रब जी मर्ज़ी आहे हिते सज़ा ॾिए अॻिते ॾिए या माफ़ करे छॾे रब जी मर्ज़ी आहे पर गुनाहनि में हिकिड़ो गुनाह अहिड़ो आहे जंहिंजी सज़ा जल्दी मिलंदी आहे देरि न थींदी आहे दुनिया में ई मिलंदी आहे उहो गुनाह आहे पीउ माउ जी दिलि रंजाइण इन जी सज़ा दुनिया में ई मिलंदी देरि न थींदी ऐं इबादतुनि जा अलाह वटि अजुर आहिनि नेकी जे कमनि जा अलाह वटि इनाम आहिनि मिसाल नमाज़ पढ़े थो रोज़ो रखे थो हज करे थो ज़कात ॾिए थो ख़ैरात करे थो उन जा अजूर आहिनि अलाह जी मर्ज़ी आहे हिते ॾिए या जन्नत में ॾिए अवेर ॾिए सवेर ॾिए रब जी मर्ज़ी आहे पर अमलनि में हिकिड़ो अमल अहिड़ो आहे जंहिंजो बदिलो जल्दी मिलंदो आहे ऐं दुनिया में मिलंदो उहो आहे पीउ माउ जी ख़िदमत अबे मां जी दिलि राज़ी करणु पीउ माउ जी ख़िदमत करे उन जी दिलि खे ख़ुशि करणु इहो अहिड़ो अमल आहे जो इन जो सिलो इन जो एवज़ो इन जो बदिलो दुनिया में मिलंदो ऐं जल्दी मिलंदो उहे माण्हू ख़ुशि नसीब आहिनि जिन जे ज़िंदगी में उन्हनि खे अबो अमड़ मिलनि था ऐं उनजी ख़िदमत कनि उहे माण्हू बदबख़्त ऐं बदनसीब आहिनि जिन जी ज़िंदगी में उन्हनि खे अबो अमा मिलनि ऐं उन्हनि जी ख़िदमत न कनि सम्झो था हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो त रिज़ाउर रब फी रिज़ल वालिद सख़्तुर रब फी सख़्तिल वालिद अलाह जो रज़ामंदो पीउ खे राज़ी करण में अलाह जो कहर अलाह जो ॾमर अलाह जी कावड़ पीउ खे नाराज़ करण में कीअं ख़बर पवंदी त मूं ते रब राज़ी आहे या नाराज़ आहे ॾिसो जेकॾहिं तव्हांजो अबो अमड़ तव्हां ते राज़ी आहिनि सम्झो त अलाह बि राज़ी जेकॾहिं अबो अमड़ नाराज़ आहिनि सम्झो त मूं ते अलाह बि नाराज़ आहे अल्लाह ताला जल्ल शान असांखे चङे रस्ते ते हलण जी तौफ़ीक़ ॾिए चङा कर्म करण जी हिमत नसीब